ओ काको नेड़ी पड़ोसण आ तो काई करे? ओ बेटो, मने तो सोनक्यो बात ही नी करन दे, खुद बेटो नई नई आईन बेटो। ओ काको बात नी टाळ सके। छान छान देखणो पड़ी मने। बेटा, हंस हंसन बात करे। ए तो सुख दुख री घड़ियां बांटे। बेटा, आया ने 4 दिन होया आए ने, इन बादळा ने, आसमानी कलर ने, तो बातां करने लागो। राधिया रे बेटा, माम, धोळा में धूड़ ने काई काको, हाँ? लोग मारे गांव रे मायने मने मारी पेट खत्म कर दियो काको, इनी तड़ी तड़ी करूं। ए, वा काई फड़े? कहाँ से आ रहे हो? कहाँ से आ रहे हो? मतलब काई कहाँ से आ रहे हो? काई कहाँ से आ रहे हो? मतलब काई? कठे गया सुबह सुबह? अठी गयो, पाटो आयो। काई, फिर काई मतलब है? मतलब तो की नहीं है, लेकिन समय समय री बात है, समय टाइम आएगा, सब बता दूंगा मैं। तू काळा रे मायने, धोळा रे मायने धूड़ ने काई तो हैंग ठा पड़ जाए, मिनख मारी जरा हैंग ठा पड़ी भाई। मिनख क्या वास्ते मारी? वो तो मने सब ठा है, कुण मारी ने कुण जीवतो रही। हुयो काई? 2 दिन क्या हुआ, नई पड़ोसन को आयो हुआ। अरे, काई नई पड़ोसन, फालतू बात है तुम्हार, काई नई पड़ोसन? माथो मत खराब करो, मारो माथो खराब हो रहा है। अरे, माथो काई खराब, फालतू मुंड। कठे वा थार बार बुला, मैंने बार बुला पहला। कुण? आसमाना कलर री बादली है नी, वा मां काका हूँ मीठी मीठी बातां करे, लवली लवली बातां करे वा। सुबह सुबह भांग तो नी पिए? काई भांग नी पिए तो बुला, मैंने बार बुला। काई? थारे घर री है सोनकी वा, तू मने री आवे थार माथे। काई कह रहे हो? मने की समझ में नी आ रही हो पपिया। थार घर में कुण आयोड़ी? नई नई लुगाई कुण आयोड़ी है? वा मारे किराएदार है। तो थारे किराएदार ने कह दीजे, मारे मकान मालिक ने नी छेड़े तू। क्यों कहो हमें? मां काका रे हाथे बातां करती यार। बातां करती? काई कहनी चावे तू? कहवे बड़ काई बातां करती मां काका हाथे, मैं तो ऊपर काका हाथे कोई बात भी नहीं कर सके? नहीं कर सकता, मैं पराई स्त्री को मारे काका के साथ बात। काका ने के की बात नहीं करे, समझ में आई? दूजा ने मत के। मारे कने डाकण थारे घर में रहवे नी तो तू एड़ी करी है, तू बिना हाथे। तू मर जा डाकी। खंडो नाखन मार दूला, सोच ले, थार किराएदार ने कह दे बाहर आई। मैं भी थारे माथे खंडो नाख दूला। मारे कने, अभी मारे कने। मुझे ठोकी। तो मारी बात सुन, देख, सोनकी देख, मारी बात सुन, आज गांव में मारी पेट है, कोई मने पूछे, काको कठे कालो मुंडो कर। थारी पेट, मुंडो धो ना जान पहली। देख भाई, मारी बात सुन, तुम्हारे घर का जो है ना, किराएदार है ना, उसको समझाओ। नहीं समझाऊंगी, जा जो करना है कर ले, जा। नहीं कर समझाओ तो एक दिन दुख पाओ, देख जे किराएदार बढ़ा दे, मारो काको देख लेजे तू। बा, एक मिनट रुक, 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 हटे, पाछे, पाछे। मारी बात हो, तू बातां करती सुनी? दो ही जणा आपस में बातां कर रिया था, मीठी मीठी बातां करता, लवली लवली बातां करता, और तू हाची में बातां करती? यूं, हाँ, यूं ताली बजाओ तो देख, ईमान दे दिया कि झूठ तो बोलो, यूं ताली बजाओ तो। पर नी, मैं कई कह रही हूँ, वा जो है नी, मारे घर किराएदार रहवण आई है नी, वो शादीशुदा है यार, वो तो शादीशुदा काई मुंडो कोनी काई, बात तो करती जाई। हाँ, बात भी सही है, पर पपिया यार। ए बा, मारी बात तो थने विश्वास नी वे ने, तो तू मारा हाथ चुपचाप हाल, मैं तो ऊपर डाकला, हाल आप दो जणा ऊपर डाकला। काई? देखा मतलब दया ने यार बातां करता ने। पपिया अगर थारी बात अगर गलत होएगी नी तो हाँ। सोच लीजे, थने ठोक ठोक न बगनो कर दूला मैं। शर्त लगी, आजा। पक्की? हाँ, मैं थने बुलाऊं जद आईजे, चुपचाप ऊपर डाकला आईजे, मैं थने, तू आजा लार लार आजा। हाँ, मैं आऊँ। थारे ऊपर डाकला आजा जा। हाँ, मैं आऊँ, मैं मारे आऊँ। हाँ। और थारी बात अगर गलत होगी ना पपिया, तो सोच लीजे। और छोड़े नी दूजी तीजी बात ने, आप ऊपर डाकला एकला मेल, बात आजे जे, आजे जे मला। जा तू। पपिया, तू सही बात बोली थी। मैं तो सही बोलूं, तू विश्वास कोनी करे? आय नी, नई पड़ोसन इनी तो। इनो एक इलाज है। काई? आपा दोई यूं यूं करा। काई? मारे मतलब है कि यां दिखावण वाते आपा दोई बातां करा प्यारू। तो काको आपन की काई तो पछे आपा काका ने झांप लेवा। हाँ, तेरे को मेरा साथ देना पड़ेगा भाई, काको मारे घर रो किराएदार नी, थोड़ी दूजी है। पपिया, पर कोई और उल्टो नी समझ लेवे? अब उल्टो समझ ले तो अपन दोनों पीछे उल्टो है इनमें काई। काई क्यों? मजाक करूं। इनी नई पड़ोसन री तो। अब आपा दोई नीचे हाल, नीचे हाल तू। अब थू अठे ऊभ जा, काको चाल आवे तो आपां दो जणा बातां करण लाग जावां। आयो, आयो, आयो। काको आयो, काको। आओ ना। तुम क्या खाते हो? हम कांई घर में कांई शुरू करियो? हम दोनों पर्सनल बातें कर रहे हैं। पर्सनल कांई खाते में पड़ियो? मारी मर्जी। कांई मर्जी, तू कांई अठे बैठा, कांई भीतू कांई करे, बात ही करे? मारे तो मैं भीतू बात नहीं करती काका, मैं तो गोपिया हूँ बात करती। तुम कोई घर में कोई हम नहीं करी। अबे, छोटा मोटा नहीं समझा तो भाई, मैं मोटा नहीं समझा, तू मैं छोटा नहीं समझियो। तो कांई हो? मैं तो यही बात करां। पपिया, जद मोटा मोटा नहीं समझे तो कांई होयो? छोटा मोटा भी हम लोग भी नहीं समझां। हाँ। कांई ए, पहले कायदो राख छोटा मोटा रो। कांई कायदो राखां? पहले थे कायदो राख लो, पछे दूजा ने बोलो। तो शर्म आए तो कांई है को लकड़ कोई, कांई मुंडो मंगा लो तो। चल पपिया, आपां दूजी जगह, घर वाला ही मिलण नहीं देवे। अरे, कांई ए? कांई मुंडो मंगा दूंगा कांई, तू ऊपर चढ़ जा। तू जा बेटा, घर जा, जा। तो थू विने आसमानी बादली छोरी हूँ क्यों बात करतो? अरे की बादली? पाखती आली नई पड़ोसण हूँ। अरे तो कांई गलत बात करी यार? कांई कह रही हो पपिया? अरे बेटा, कांई गलत बात करी? थे दो जणा यूं ताली बजावे। हाँ। सोन के हंस हंसन बात करे थे, यूं यूं बात कर रही है। मैं थने दिखायो, मैं थने दिखायो? हाँ। अरे तो हंसणो कांई गुनाह है? अब वो तो खा तू था धणी होकन खान के दे। कांई धणी हो? मत कांई धणी लुगाई करो रे। हमारा तो आपां तो पर्सनल बातें करां। हाँ। ए, कांई पर्सनल बात करे, तू मार बारे में दो देख, तू मुंड बगल मार गलत बोल। तो थारे पड़ोसी हाथे चक्कर चाले, तो आई मार, मैं थू को जने चाटिया। अरे ना, तो चक्कर चला किने है? थारे चले। अरे, कुण क्या है? बा साड़ी वाली लुगाई थू यूं ताली बजा बजान बात करे, ईमान है। काका, थे सच सच बता दो के नी, आप रो उन्होंने कांई चक्कर चल रही है? अरे, चक्कर क्या नहीं, बा जिकी बा छोरी पड़ोसन जिकी। हाँ, कांई के, सैया वाइपर चलाऊंगी, यूं का गाना उड़िया में। ए, मैं ठोक ले, अरे। वाइपर चलाऊंगी, सोन के थारी सोगन। ए, गलत मत बोल दे बेटा, तू, ए। तू काका, बुढ़ापा में तो शर्म कर लो। अरे, अरे, गलत नहीं बोला, पागल, मैं आज की बच्ची है के? मैं भी दिन घरूं निकलतो के, गलती मारे पास बनने का जवाब आवे के, कदी के कोन गई? ओ गाणो गावता था, मैं बढ़िया दिन के, सैया आंगन में पगलिया मंडाई जो जी, काका। ए, आई जो जी। ए, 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 चुप, चुप, ए, ए, एड़ो कुछ नहीं बेटा, मैं तू चुप, चुप बैठ। करिया भाई, मैं करिया जने कहूँ, मैं एक मिनट, एक मिनट। पपिया, हम दूध रो दूध और पानी रो पानी हो जाला, उन पड़ोसन ने घरे हाल। पानी तो होगो भाई, हमें मैं किन गयो, मैं मुंडो दिखाऊं लायक नहीं। मारी बात सुन, तू बेटा, तू चुप, चुप। अब तू बेटा मारे साथ हाल, मैं तने पूरी बात बताऊं बेटा, कांई हुयो, कांई नहीं हुयो, और बा बेटा मारी बात सुन, मारे पेट जन्म जी इज्जत करूं मैं, बा मारी छोटी बहन पति है। बा, आ बात तो मैं नहीं मानूं भाई, तू थारा क्यों जाग्यो? हाँ, पर पपिया, आपां दोई आंख्यां हूँ देख्या, पर बात सुनी तो नी आपां। तो थने भरोसो नहीं है? तो सुनियो माथे विश्वास करे, देख्या माथे? था पापा मम्मी ब्याह देखे तू? ए, ए। ठीक है, पपिया। देख। मारी बात सुन बेटा। हाँ। देख बेटा, मारी बात सुन। एक तो काना रो कच्चो नहीं होणो, ठीक है बेटा? एक जीवन रे मोयने बेटा है नी, एक देख लो, अगर आपां कहीं देखो, तो जीवन रे मोयने गलत कदी नहीं सोचो। विने बात रे तह तक जाओ बेटा, तू चुप रे, तू बोल, तू आवे है। पपिया, मारी बात सुन। काका अगर सच बोल रियो है तो काका जो बोलेला मैं वो देख भाई, अपना कहना तो यार, थू अगर किरायेदार नी सेठ है, बोल तो अपने नाथ ब्याह करा दे भाई। अरे, किरायेदार नी सेठ है यार। अरे, कोई किरायेदार नी सेठ नहीं बेटा, इने बात हो तो पागल होई ने माथो खराब होगो बेटा। तो आप भले यूं करो, दीवार चिपकाइन बात। अरे, कहीं चिपकाओ यार। बात हो, देख, काका अगर झूठ बोलेला तो तू जो बोलेला मैं वो करूला, अन काका अगर सच बोलेला तो बस बात ही खत्म। वाह, ठीक है, तो विन बुलाओ, विन बुलाओ। हाँ, विन बुलाओ नी, आपां वटे ही चालां। चल। तू मत बोल, थार मां तनी आओ, तू आज मारवा से खुटोड़ी बात करी, तने शर्म आनी चाहिए, तने मोटो करियो अब तो दोरा। मैं तने बेटा, हाल तू दूध रो दूध पानी पानी कर ले बेटा, जो भी तने लागे के बेटा, मारी गलती हो जी के बेटा, तू मारो जूतो मार मातो, नहीं तो मैं इने मार दूला जानू। नहीं, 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 हाल, नहीं, हाल, हाल बेटा, वीर हाथ हुए, तू हाल बेटा। माया। हाँ? अठी आ तो भाई बारे। हाँ, बीरा, आई मैं। अबे बीरा, बीरा किकर करे? चुप रे, तू बोल मती। भाया, मैं थारे कई लागू? मारे भाई लागो थे। कुण है? कुण है? भाई, भैया, मैं कई लागू? मैं देख गया तो थे बिंदु दो जना कई बात करते, दो जना नीचे। अरे भाई साहब, हाँ, हाँ, हाँ। थाने दिखे कोनी के सफाई कर रही हूँ मैं। अरे, अब रस्तो जाणो पड़े ना घर। कई रस्तो जाणो पड़े, थाने दिख नहीं रही, सुबह री कर रही हूँ मैं सफाई। अरे, सुबह शाम। मैं मारे घर जाऊँ, मैं तुम्हारे घर जाऊँ। कई जाओ? मारे आंगणो ना कर दियो। मारी बहन, मारी माँ, बापुड़ा हाथ जोड़ी होगी, मारी गलती होगी। सफाई कर रही हूँ मैं। अरे बापुड़ा, मारी बहन, मैं पूछ लूँ, हुकुम, मैं पूछ लूँ, मैं पूछ लूँ, हुकुम, मैं पूछ लूँ। मैं पूछ लूँ। सॉरी बहन जी, सॉरी। आप अठे नया आया? हाँ, मैं तो नई आई। हाँ, हाँ, हाँ। तो कई एक मैं मतलब, कई थोड़ो मने दिख्यो कोनी, मैं हैरान निकल गयो। मारो भी दिमाग खराब होयोड़ो तो जण मैं जल्दी सॉरी बहन जी, सॉरी बहन, सॉरी बहन। अच्छा, चलो कोई नहीं। वैसे मने खुशी हुई कि आप मने बहन कियो, क्योंकि मारो भाई नी है नी, तो हाँ, हाँ, हाँ। इण वास्ते। एक बात कहूँ आपने, मतलब मारी भी कोई है नी, बहन नहीं है। अच्छा। हाँ, तो मतलब मने भी है नी बहुत तकलीफ है, मारी भी अगर राखी आवे नी तो मने तो फील हुए कि मारी खुद री बहन ही कम। तो आप मने नी, आप मने बड़ो भाई समझ सको, ठीक है सर? मैं आपने भाई ज्यूं मानूला। हाँ, हाँ। और गलती होगी, मैं कुछ कह दी, दिमाग खराब। मैं खुद ही ऐसा, मारो भतीजो के वो कई मारे हैंग चक्रिया फेल कर दे, मैं दुखी रहूं सा। और मैं कई हवाणी नाका नहीं करूँ, तो थे मारी छोटी बहन हो। और मैं अरे कोई बात ठीक है, माफी चाहूँ साहब, कुछ कहो, ठीक है? कोई बात ठीक, ठीक है। देखियो। बा। ओ देख बेटा, मतलब सोच रे, सोच। और तू कहे कि आदमी विश्वास करो, विश्वास लायक है? क्यों? हैं? तू कितो गंदो सोचे। काका, मने जरूरी काम है, मैं जा रही हूँ। थे जाणो ने पपियो जाणे। ना, ए सोनकी। अरे बेटा। सोनकी। तू भाई, तू मों जा भाई, कई कोनी, ए छोटी बुद्धि वाला आवे के, ए दुख दिया कर, तू भाई मों जा, तू होच मत कर। ए नी ने, मतलब कलयुग में बैठा जी, बुद्धि खराब होयोड़ी है। तू जा भाई मों जा, तू भाई, मैं तने पहुंचाऊं भाई, तू होच मत कर। बा, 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 बा।